कितना अइले बब्बर शेर भइले हमरा आगे ढेर खेल भइल तीर कमान लेके भगल है अपन जान जी। हौवे ऊपर बिहार यूपी बढ़ जाई तोहरो बीपी लगबू ऊपर नीचे हाथे जस हिला कब कस के चापे। तनिको दम रहल ना कौन चीज? हाँ तनिको दम रहल ना उ मुर्गा के पाख में चुम्मा ली है 1 लाख। अरे देसी घोटा